देखे ओई हला मरल अपन देखे ओई हला देखे ओई हला मरल अपन देखे ओई हला जान करी हन हमर तलाश मरल अपन देखे ओई हला कि हुआर के बनलियो रास तू कहियो नहीं होई है निराश देखी हलास गे देखे ओई हलास तोरा ले छौ जान बातई है खास किया बोले छी हन बात रे जाने हुए निराश जान करी हन हमर तलाश मरल अपन देखे ओई हलास दोस्त तोहर के दियोगे जान होय छै वह जे लिखने भगवान दोस्त तोहर के दियोगे जान होय छै वह जे लिखने भगवान कि हुआर के बनलियो रास तू कहियो नहीं होई है निराश जान करी हन हमर तलाश मरल पर देखे ओई हलास जानू जुग से कनी जिया नहीं पहितो मरे खातिर कोनो माहुर गे खहितो रणधीर राणा कनी जिया नहीं पहितो मरे खातिर कोनो माहुर गे खइतो किया बोले छी हन बात रे जाने हुए निराश जान करी हन हमर तलाश मरल अपन देखे ओई हलास जय बाबा विशु रिकॉर्डिंग स्टूडियो चक्कर मनिया बेलदौर।